ये हूँ बाबा धवलेश्वर मंदिर को जीवार रास्ता पाखु लगी अच्छी गोटे छोट गाँ ये बहुत सुंदर देखा पाखे अच्छी जंगल पहाड़ पाखु लगी अच्छी गोटे छोट नदी नदीर ना है खड़ग नदी मु अच्छी एटा ब्रिज मझिरे यार गोटे इंटरेस्टिंग कथा है यार बाम पटे अच्छी बौद्ध डिस्ट्रिक्ट आउ डाहाण पटे अच्छी कंधमाल डिस्ट्रिक्ट जे के भी आप एपटे बुली आसछंती कमेंट्स मध्यरे निहाती भाବରେ जणाइबे।